गुस्सा रथे, ज्यादा जेला गारी देथे नहीं, तेकरे ऊपर ज्यादा प्रेम रथे, अतका ल समझ जाओ। हाँ, जेला ज्यादा गारी दिही नहीं आदमी ह, ओकरे ऊपर ज्यादा प्रेम रथे। एक झन पिता रिहिस गा, दू झन ओकर लइका, है नी, बड़े टूरा कमाबे नहीं करे, घूमत रहे, लोफड़ हो गे, अउ छोटे काम करे घर के, त ओला अउ गारी दे, एला अइसे नहीं कर रथे, रोज गारी दे, टूरा खिसिया गे गा। एक झन घूमत रथे, तेला कहीं नहीं कहय, अउ मैं शरीर कमाथों, ते मुंह ला गारी देथे। एक दिन वो टूरा, ओकर छोटे टूरा हा, टंगिया ल टें डारिस। डोकरा ला गोंदी दूहूं। मैं ह पोसथों कमा कमा के, मुंह ला गारी देथे कहि। ओकर ददा ल मारे बर टंगिया ल टें डारिस ओ गा। अउ टें डारिस अउ खड़े हे चौखट करा। कपाट ल खोलही तहां, त दई ददा दोनों झन भीतरी में रहय। ओकर दई कहत रहय गा, हैं? छोटे बेटा ह कमाथे डोकरा, हमन ल पोसत हे, पूरा परिवार घर ल संभाले हे, तीच ल ते गारी देथा, अउ टूरा बोथथे अउ भागथे, तेला एक शब्द नहीं कहा, डोकरा कहे लग गे, कइसे मोला प्रेम नहीं हे वो छोटे बेटा बर? कइसे? जे मोर पूरा बाकी भार ले हे, पूरा पोसत हे मोला, घर के हर जिम्मेदारी ल उठाए हे, हैं? तेला मैं गारी नहीं दूं, कोन ल दूं? जतकी गारी दूं, ततकी काम करही, अउ जीवन में सीखही, मैं मर जाहूं त ओला कोन गारी दिही? कइसे? अउ वो बेवकूफ ला काला गारी दूं, जे मोर बाते नहीं समझे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे जेला खाए से मतलब हे, अपन आप से मतलब हे, दई ददा मरे सरे घर कहीं होय, तेकर से कोई मतलब नहीं हे, ओला मैं बोल के का करूं? जेकर ऊपर मोर प्रेम हे, जे मोर बानी समझथे, अउ मैं गारी देथों तेला समझ के वो काम करथे, त जे मोर इज्जत करत हे, है नी, तिही ल मैं गारी दूहूं, ओला बड़ प्रेम करथों, मया नहीं करों वाला बात नहीं। आज ओला गारी देथों, सीखे रही, अउ काली के दिन में मैं मर जाहूं, त उही सुरता करके कमही वो। लइका के भविष्य बनही किहिस नहीं। ये टूरा टंगिया ल टें रहा, तेला भवां के फेंक दिस गा। बाबू का कही? ओ, रो डारिस रोज, काबर रोथस बेटा? किहिस, ओ टंगिया ल टें रहा हे, ओ मारे बर। अउ डोकरा ओ नी जानतिस, अउ निकलतिस, अउ छक ले गोंद देतिस त। बात समझ आत हे? त ये बात हे, जेकर ऊपर ज्यादा प्रेम रथे, आदमी जीवन ल सुधारही कहि उही ल गारी देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।